Welcome to Time News Studios. You are watching 4 p.m. Bulletin. पीपल्स पार्टी जो लॉन्ग मार्च ॿिए ॾींहं बि रवां दवां बिलावल जी पुरजोश आजियां काफ़िला मातली ऐं टंडो मोहम्मद ख़ान मां थींदा हैदराबाद पहुता त कारकुननि शानदार आजियां करे गुल निछावर कया काफ़िलनि जे रूट्स वारनि शहरनि में पीपल्स पार्टी जा झंडा ऐं पैना फ्लैक्स निर्वार संजय चांग ऐं टंडो मोहम्मद ख़ान में ख़िताब कंदे बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त सिंध जे अवाम सिलेक्टेड ख़िलाफ़ फ़ैसिलो ॿुधाए छॾियो हाणे इमरान ख़ान खे वधीक बर्दाश्त न कंदासीं सिलेक्टेड जा कुछ वज़ीर सिंध में ख़ाली कुर्सियुनि खे ख़िताब करे रहिया आहिनि असां इस्लामाबाद पहुची नाअहल हुकूमत खे घर भेड़ो कंदासीं तहरीक इंसाफ़ जो हुकूक सिंध मार्च रतो देरो पहुची वियो कारकुननि पारां आजियां परदेही वज़ीर शाह महमूद कुरैशी असद उमर ऐं अली ज़ैदी तरफ़ां सिंध हुकूमत ते तनक़ीद शाह महमूद कुरैशी आसिफ ज़रदारी खे वज़ीर आज़म इमरान ख़ान सां मुनाज़िरे जो चैलेंज कंदे चयो आहे त बिलावल चई रहियो आहे त इमरान ख़ान खां 3 सालनि जो हिसाब वठण जे लाइ इस्लामाबाद वञी रहियो आहियां छा बिलावल सिंध में 15 सालनि जे हुकूमती दौर जो हिसाब ॾियण जे लाइ तयारु आहे वज़ीर आज़म इमरान ख़ान अॼु शाम क़ौम खे ख़िताब दौरान अहम ऐलान कंदो दिफ़ा वारे वज़ीर परवेज़ खटक दावा कई आहे त वज़ीर आज़म पेट्रोल 10 रुपया सस्तो करण जो ऐलान कंदो पाकिस्तान में 4 महीननि ताईं तेल महांगो न थींदो बिजलीअ जे फ़ी यूनिट क़ीमत में बि 5 रुपया घटाई जो ऐलान थी वेंदो नौशहरा में तक़रीब खे ख़िताब कंदे परवेज़ खटक चयो त वज़ीर आज़म BA पास बेरोज़गार नौजवाननि खे 10 खां 20 हज़ार रुपया माहवार ॾियण जो ऐलान बि कंदो हुकूमत अवाम ते बिजली किराए छॾी बिजलीअ जो फ़ी यूनिट 5 रुपया 94 पैसा महांगो करण जी मंज़ूरी नेपरा मूजिबि बिजली कंपनीज़ फ्यूल एडजस्टमेंट जी मद में फ़ी यूनिट 10 रुपया वाध जी दरख़्वास्त कई हुई पर फ़िलहाल रुगो 5 रुपया 94 पैसा वाध जी मंज़ूरी ॾिनी वई आहे बिजली अघनि में वाध सां वापेदारनि ते 58 अरब रुपयनि जो वाधू भार पवंदो बिजली जा नवां अघ के इलेक्ट्रिक सार्फिन ते लागू न थींदा रूस ऐं यूक्रेन में जंग सबब आलमी सतह ते तेल ऐं ॿियनि शयुनि जे अघनि में ग़ैर मामूली इज़ाफ़ो ख़ाम तेल जी क़ीमत $102 खां वधी वई कणिक जे अघ में बि 4% वाध आलमी मंडी में तेल महांगो थियण सबबि पाकिस्तान में पेट्रोल 9 रुपया महांगो थियण जो इम्कान मुझे पता चला कौम से खिताब कर रहे हैं कौम खिताब सुन के अब इनके जो है ना कि मेरा ख्याल है वही शुरू कर देंगे कि किसी को नहीं छोड़ूंगा किसी को नहीं बख्शूंगा जो आपके करतूत है उनको बख्शवाने का वक्त आ गया और अवाम आपको नहीं छोड़ेगी जो ज़बानी कलामी जो है ना स्टैंडर्ड रटे हुए जुमले कहना ये खत्म करें लोगों की खिदमत करें वहाँ यूक्रेन में हमारे लोग जो फंसे हुए हैं उनके लिए कुछ करें कम से कम उस जिम्मेदारी को तो पूरा करें बाकी आपने वो खाली कुर्सियों को खिताब करना है मोस्ट वेलकम घूमते रहे सिंध में आपको कुर्सियाँ आप लाएंगे लोग उन पर भरने के लिए आपके पास नहीं होंगे वज़ीर आज़म क़ौम खे ख़िताब दौरान पुराणियूं ॻाल्हियूं वरजाईंदो इमरान ख़ान साहब हाणे पंहिंजा करतूत बख़्शाइण जो वक़्तु अची वियो आहे सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो चवणु आहे त सॼो मुल्क सिलेक्टेड मां जिंदु छॾाइण जे लाइ निकितो आहे बेतमादी रिथ जो ऐलान थी चुको आहे हाणे सियासी पार्टीज़ किरदारु अदा कनि इस्लामाबाद में मीडिया सां ॻाल्हाईंदे मुराद अली शाह चयो त यूक्रेन में पाकिस्तानी शहरी फाथल आहिनि ऐं परॾेही वज़ीर सिंध में पिकनिक मल्हाए ख़ाली कुर्सियुनि खे ख़िताब करे रहियो आहे वज़ीर आज़म इतिहादिन जा ख़दशा ख़त्म करण जे लाइ सरगर्म वफ़ाक़ी काबीना जो अॼु सॾायल इजलास ओचितो मुलतवी ज़रियनि दावा कई आहे त वज़ीर आज़म सुभाणे लाहौर पहुची चौधरी भाइरनि सां मुलाक़ात कंदो पंजाब सां वास्तो रखंदड़ 8 MPs सां बि मुलाक़ात करे संदनि ख़दशा ॿुधण जो इम्कान PTM सरबराह मौलाना फजलुर रहमान ऐं नून लीग जे सदर शहबाज शरीफ विच में टेलीफोनिक राब्तो हुकूमत मुखालिफ़ तहरीक वधीक तेज़ करण ते इतफ़ाक़
ज़रियनि मूजिबि ॿिन्ही अॻवाननि हुकूमत ख़िलाफ़ एतमादी रिथ जे हवाले सां क़ानूनी ऐं आइनी मामलनि ते इतिहादी पार्टी सां वधीक मुशावरत जो फ़ैसिलो कयो आहे। असां विसारे छॾियो आहे त ज़ाती मुफ़ादनि जे लाइ मुल्क टोड़ियो वियो, पर मरी सान्हियो विसरण न ॾींदासीं। कोहमरी सान्हे बाबति लाहौर हाई कोर्ट रावलपिंडी बेंच जा रिमार्क्स। अदालत चयो त 22 इंसानी जानियूं ज़ाया थी वियूं, पर कंहिंखे बि परवाह नाहे। अवाम जी अखियुनि में धूड़ छो विधी पई वञे? ॿुधायो वञे त PDMA खे किथां ऐं केतिरा फंड्स मिलंदा आहिनि। 2 ॾींहंनि अंदरि रिपोर्ट पेश न कई वई त चीफ सेक्रेटरी खे ज़ाती हैसियत में तलब कंदासीं। अदालत तरफ़ां फवाद चौधरी जा ट्वीट्स, ज़िलई ऐं सूबाई ऑफिसर्स विच में व्हाट्सएप ते थियल राब्तनि जो रिकॉर्ड पेश करण जो बि हुकुम। करमपुर वेझो पुलिस ऐं ॾोहारियुनि में मुबैना मुक़ाबले दौरान पुलिस एहलकार शहीद। ॻोठ इलाही बख़्श बिजाराणी में मोटरसाइकिल सवार हथियारबंदनि पुलिस एहलकारनि मथां फायरिंग करे ॾिनी, जंहिंजे नतीजे में एहलकार हाकिम खोसो शहीद थी वियो। वाक़े बाद जवाबदारनि जी गिरफ़्तारी जे लाइ कार्रवायूं तेज़। कराची पुलिस पारां रतोदेरो में मुबैना तौर खंभे गुम कयल 7 शहरनि जे ॿारनि जो ॻिचीअ में ज़ंजीर ॿधी PTI जे मार्च में एहतजाज। PTI सेनेटर सैफुल्लाह अबड़ो खे याददाश्तनामो पेश कयो वियो। ॿारनि वफ़ाक़ी वज़ीर अली ज़ैदी जी गाॾी ते चढ़ी एहतजाज रिकॉर्ड करायो। सिंध हाई कोर्ट कराची जे इलाइक़े गिज़री में गैर क़ानूनी इमारत ढाहिण जो हुकुम ॾेई छॾियो। गैर क़ानूनी इमारत ख़िलाफ़ कार्रवाई न करण ते सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटीअ मथां सख़्त कावर जो इज़हार। अदालत गैर क़ानूनी करार ॾिनल इमारत में बिजली ऐं गैस जा कनेक्शन काटण जो बि हुकुम ॾेई छॾियो। वर्कशॉप भरिसां घरू अणबण तां जवाबदार हथां ससु क़तल, ज़ाल मरणी। ॻोठ सूमर मलाह में जवाबदार दरिया मलाह पंहिंजी ज़ाल साहिबा ऐं ससु परी मलाह ते चाकुनि जा वार कया। पुलिस मूजिबि हमले में जवाबदार जी ससु परी मलाह थॾे ते मारिजी वई, ज़ाल सख़्त ज़ख़्मी। वाक़े बाद जवाबदार गिरफ़्तार। पुलिस जो चवणु आहे त जवाबदार जो ज़हनी तवाज़ुन दुरुस्त नाहे। कंबर में बेरोज़गार नौजवान मुबैना तौर आबखात करे छॾियो। अहमदानी पाड़े में नौजवान अयाज़ चांडियो फाहो खाई ज़िंदगीअ जो अंतांदो। वारिसनि मूजिबि नौजवान बेरोज़गारी सबबि परेशान हो। कराची जे इलाइक़े चमड़ा चोरंगी वटि कैश वैन मां फुर जी कोशिश दौरान मज़ामत ते हिकु ॼणो मारिजी वियो। 2 सिक्योरिटी गार्ड ज़ख़्मी। पुलिस मूजिबि वाक़े जी जांच कई पई वञे। मारिजी वियल शहरी जो मढ़ ऐं ज़ख़्मियुनि खे इस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ में अव्हांखे भली कार चऊं था। मां आहियां महताब अली नूर। हेडलाइन सां ॾिठियूं, बुलेटिन सां गॾु हाज़िर थियूं था शॉर्ट ब्रेक खां। This transmission is brought to you by जिंदगी को फिर से जियो, सुपर सोचो जैज़ सुपर 4G।